आखे पवित्र सभेन मोरी पवित्र सभेची आवय म्हणून स्मरण करच्या वक्ता आईची जुआंचे सुवार्तेंतले उतरां पापा फ्रांसिसान आपल्या एवांजेली गावदियम वा सुवार्तेचो संतोष अपोस्तोलिक पत्रांत समजून घेतली रीत बहु जोक्ती म्हणून हांवें सांगीत। हांगासर पापा सांगता तशें जेन्ना कुर्साचेर जेजू आपले कुडींत संसाराच्या पातकाची आणि देवाचे काकुळतीची ती नाटकीय भेट भोगच्या वक्ता आपल्या पायांतळी आपले आवय आणि इश्टाची बुजावणे बरीत हाजरी भोगता। हे प्रमुख घडये बापान आपणाक दिल्लें काम संपतचे आदी जेजून आपले आवयक स्त्रिये हो तुझो पूत, आपल्या मोगाच्या शिसाक ही तुझी आवय म्हणे। मोरच्या जेजूची ही उतरां प्रमुख जावन आपले आवय थंय भक्तीपण परगडची न्हय, हुस्को दाखोवची न्हय, बगर विशेष सुडकेच्या मिसावाचो मिस्तेर आटापच्या उगडापणाचे सूत्र आपले आवयक ताणे आमकां दिली। कुर्सार एक महान नवी रचना रुपीत जावच्या वक्ता क्रिस्तान कुर्सामळी आमकां मोरयेकच दिली। आमचे पयण आवयवीण जायनाये आणि पवित्र सभा आवयपणाच्या संकेता विणे आसू नये म्हणले खातीर अशें आमी हे आवयच्या रुपांत सुवार्तेचे सगळे मिस्तेर देखच्याक आणि तिचे परी क्रिस्ताक विश्वासी उरोवन ताका साक्षी जावच्या।